सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 5 राज्य में होयल चुनाव के गिनती आज हो रहा है। ईवीएम मामला में बनारस के एडीएम निलंबित कर देवल गया त उन्हें सोनभद्र के एसडीएम के भी हटावल गया। मथुरा में शुरू हो गयल होली, देश विदेश से पहुंचलन है श्रद्धालु। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका है कि पटना गया डोभी सड़क के निर्माण में लावल जाए तेजी। ई सड़क कैकन बच्छर से एकदम से जर्जर होयल है। राज्य में पारिवारिक बंटवारा कानून में कैल गेल है संशोधन। यूक्रेन के युद्ध वाला क्षेत्र से लगभग सभे भारतीय के बाहरे निकाल लेवल गेल है। दक्षिण बिहार ग्रामीण बैंक बड़गांव शाखा से 7.68 लाख रुपया के लूट के है खबर। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 15वां दिन है। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की छोड़लन नाटो से सहायता के मांग। चेरनोबिल परमाणु संयंत्र में रेडिएशन समूले यूरोप तक पहुंच सका है। ऑस्ट्रेलिया में बाढ़ के राष्ट्रीय आपदा घोषित कैल गए। यहाँ बाढ़ से अब तक 22 आदमी के मरे के है सूचना। कचरा उठाव लेके गया के घर घर में क्यूआर कोड लगावे के काम शुरू कर दिल गया है। बथानी प्रखंड के महादेव बिघा गांव में दीवार गिरे से माय और दुगो लैकन के मौत के खबर। डुमरिया में नक्सली सभे फूकलन सिंचाई विभाग के पोकलेन मशीन। और अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में वेस्ट इंडीज गत विजेता इंग्लैंड के 7 रन से हरा दिलक। उन्हें भारतीय महिला टीम के मुकाबला आज न्यूजीलैंड महिला टीम से होए। टेस्ट रैंकिंग में भारत के ऑलराउंडर रविंद्र जडेजा दुनिया के नंबर 1 हरफन मौला खिलाड़ी बन गए। इंग्लैंड और वेस्ट इंडीज के बीच पहलका टेस्ट मैच हो रहा है। इंग्लैंड पहलका टेस्ट मैच के पहलका पारी में 6 विकेट पर बनौलक 268 रन। जहां तक मौसम का सवाल है, मौसम में धीरे धीरे सुधार हो रहा है। रात के ठंडा, दिन के गर्मी, ये ठंडा और गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।